बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। हक़ मौजूद दोस्तों, अज असां पंहिंजे किताब फ़िक्रुल फ़क़ीर जो मां हिक बैत जी वज़ाहत पेश कंदासीं। कर न पचार पराई तूं ग़ीबत ऐं गुमान, कर न पचार पराई तूं ग़ीबत ऐं गुमान। वैलुल लिकुल्लि हुमज़तिल लुमज़ा, फरमाए रहमान त निसोरो ई नुक़सान आहे त इंसान लाइ। अल्लाह तबारक व तआला फरमाए थो, वैलुल लिकुल्लि हुमज़तिल लुमज़ा, उन्हीअ सभु कंहिं गिला कंदड़ ऐब ॻोल्हींदड़ लाइ वैल आहे। हज़रत मौलाना जलालुद्दीन रूमी फरमाए थो, ए इंसान, तूं जेकॾहिं ख़ुदा ताला जे बाननि जी गिला थो करीं त गोया उन्हनि जो गोश्त थो खाईं। उन ई हालत में तूं ज़रूरु कीतो लोड़ींदे। अल्लाह तबारक व तआला फरमायो आहे त अवीं हिक ॿिए जी गिला न करियो। छा अव्हां मां को बि पंहिंजे मुअल भाउ जो मांस खाइणु पसंदि कंदो? गिला करणु मोए भाउ जो मांस खाइणु आहे। तंहिं करे उन ई आदत खां नफ़रत करियो। जीअं सुल्तान बाहू साईं फरमाए थो, राती जागी करीं इबादत, दिन निंदिया करीं पराई हू। ख़ुदा ताला बि गिलाखोर माण्हूअ खे हथ करे ज़रूरु कीतो लोड़ाए थो। कंहिं बि इंसान खे मिलियल ख़ुदाई सज़ा ख़ल्क़ ॾिसी सघे या न ॾिसी सघे, मगर जंहिं इंसान खे सज़ा मिले थी सो ज़रूरु महसूसु करे थो। हयाती गिला जहिड़नि ख़राब कमनि में ज़ाया न करियो, पर पंहिंजे ख़ुदा खे यादि करण ऐं आक़िबत सुधारण में सरफ़ करियो। लंघा लोड मलब, गिला ऐं ग़ीबत में। लंघा लोड मलब, गिला ऐं ग़ीबत में त तुंहिंजा पोइ रब ऐब ढकींदो ओॾहीं। खसारे में ख़ूब आहे पिण इंसान, खसारे में ख़ूब आहे पिण इंसान। तौबा करे तकड़ी त मालिक खां महिरबान, साहब सो सुल्तान बख़्शे तंहिंखे भूइ ते। भुलिजी हिन भूइ ते कर न तूं अना, भुलिजी हिन भूइ ते कर न तूं अना। ज़ुल्फ़ फ़क़ीर ज़िंदगी थींदी नेठि फ़ना, साहब जी सना कर त लहे लाल तूं। तूं बि मरंदे तीअं कर न कंहिं ते टोक, तूं बि मरंदे तीअं कर न कंहिं ते टोक। खसारे खां लोक बचियल आहे कीन की।